में कहा तारी कैसे कैसे हो आगवन का ढाके राजा चली गई लामा ए पिया वो तू बर भइला हो ए पिया वो तू बर भइला हो बहुतिनिया के चक्कर में पिया वो तू बर भइला गलत ना कहे अपना चीज के हो केहू गलत ना कहे अपना चीज के हो बोलो का भाव बात तहारा लीची के हो बोलो का दाम ताहार जो पत रहब नाम एक बार भेंट करा दो न तू अपना छोटा की बहिन से हमार सेट करा दो न।